ये राम, गर्मी। आ गया बाबू? हाँ, आ गया बेटा। बाबू, हाँ, मैं तो इस काम में जमा दुखी हो ली, डंगरां का भी, घर का भी। ये भाभी ने तो आपने बेरा है, बेड रेस्ट दे रख्या डॉक्टरां ने। तो बेटा, ये तो काम करणा ए पड़ेगा, ये बता और के करां तो? तो बाबू, मधु ने बुला लो ना फेर, आप कहो थे। मधु ने? और के बाबू, काम में थोड़ा हाथ बट जाएगा। इब गर्मी इतनी होवे है, भाभी ने तो ऊँ भी ना कह सकते हम काम की। कहवै तो ठीक सै बेटा, ले मैं कर ल्यूँ फोन उस पर। ठीक सै बाबू, रोटी और घाल दूँ मैं। हाँ ठीक सै, मैं करूँ तेरी मौसी तै बात, दिखां। बस पहुंच गया मौसा, 1 मिनट रुक जाओ, बारणै खड़ा था। माँ। हाँ बेटा। ले मेरे मौसा फोन आ रहा है। अच्छा। बात करने का था, बोले अगर हाँ बात करवा एक बार। हेलो। राम राम जी। हाँ, हाँ, राम राम चौधरी साहब, ठीक सो? चलाऊँ मैं, कर ली तेरे माँ बाप। हाँ, बढ़िया, हाँ जी। और? अच्छा, मन्नै तो एक काम खातर फोन करया था। अगर रीना कै तो थमने बेरा है, बाळक होण आळा है। हाँ, हाँ। तो मधु ने भेज दो, उरे भी थोड़ा काम का हो तो हो जा। आपकी समझण हो उरे, तो मन्नै किमे चिंता है कोनी थी। कोई दिक्कत कोन्या जी। मेरे ऊपर आ रही है। फिर आप क्यों चिंता कर रहे हो, हम बैठे हैं ना। फिर रिश्तेदारी के काम आओगी। कोई बात ना जी, मैं भेज दूंगी आज मधु ने। और कोई भी बात हो ना, फोन करके बता दियो आप, हैं? हाँ, ठीक है जी, बहुत बहुत धन्यवाद जी आपका। कोई बात ना, आज आ जाएगी। राम राम। राम राम जी। मेरी सुसरी क्यूँ आए, देख ले, फोन का लागी रह सै। राम राम जी, राम राम जी। न्यू देख, फोन किसका आ रहा सै? किसका आ रहा था? तेरे भाई का आ रहा होगा, और किसका होगा? तेरी भाभी का होगा। दिन रात बतवाई समधी का सै। अच्छा, समधी का सै के? क्या तै? के कहूँ मेरे भाई भाभी तेरा रड़का है? न्यू कह सै, अक रीना का नौमा लाग रहा सै, और कदे भी बाळक हो सके है। तो उस छोरी ने सब ज्ञान कोन्या, न्यू कहे मधु ने भेज दो है, तो दोनों भाणां का आपस में भाई बोल बतला के मेडिकल में ले जाए। अरे मधु ने कड़े ज्ञान सै, तू चली जा ना, तेरे के हो रहा है? स्याणी लुगाई सै, सारे काम हाथ ने बेरा सै। दिमाग में भुस भरया है कितरा है? बेटी के जाके बैठूंगी के मैं? हैं? कोई बेटी कहूँ भी जाया करे के? अरे उसका सासू हो तो जाने की जरूरत कोनी थी, उसका सासू कोनी, जिबे चौधरी का फोन आया सै तो। अपने दिमाग ना अपना धोरा राख, समझ गया? देखी सारी कह ले, आडी चालेगी। तो तू करे आडी बात। मैं तो तने सारी बात आडी लागे सै। एक होका बाहण की कही थी, गोस्यां में आगे ठीक सै। सारे घूम लिए, गोसा कोई कोनी पाया तने सुक्का। क्या तो गल गल हो रहा है, बैठक में बैठ जा। ताना कर रहा खाटू गेल गेल। क्या तो लत्ते पैक कर रहा है? रीना बेबे के कोन जाणा माँ? रीना के? तेरे आगे किसने कह दी? माँ, रीना बेबे का कल फोन आया था शाम ने, वा न्यू बोली तेरे मौसा का फोन करवा दूंगी, आ जाइए तू। आ लिया बेटी तेरे मौसा का फोन। और देख, बेबे का जा, सुथरी तरिया उसकी संभाल राखिए। और जब न्यू हो ना, अब बेबे का भाई दर्द शुरू हो गए, जब भाई बता दिए, मेडिकल में ले जाएंगे, गैल चली जाइए। क्या चीज की भी जरूरत हो ना, पूरी करिए। कहण तो लाग रहा हूँ, तू इसने समझावे है, तू ही चली जा, क्यों मेरी रोटियां में डांगर ढुआवे है? के बात है, तने रोटी ना मिलती के? हैं? मैं तो ठीक कहूँ सूं, या छोरी जा पाछै, तू इसे टिकट देगी मन्नै बैठक में, या कम तै कम दे तो आंदी। पहले तू खुद जिमेगी, फेर मेरे तै पूछे तो पूछे, ना भी पूछे, तेरा कोई सांग कोन्या। बेबे, इस ना आवा फालतू बात, और फालतू बात का कोई धन नहीं होता। बेटी, तने प्यार तै समझाऊं हूँ, बेबे ने कोई तकलीफ ना होने दिए, ठीक सै? तू चिंता ना करे, संभाल ले। ये चिंता तो सही, इतने बालक ना हो लेता, इतने बेबे चिंता तो सच्ची है। तो मैं जान लाग रही उसके धोरे, ध्यान रख लूंगी उसका। ए, फिर वो भाई छोड़ आओगा? ना बाबू, क्यों दुखी करा भाई, मैं चली जाऊंगी, मन्नै के रास्ते का ना बेरा। और पैसे दे ली, धर लिया? हाँ, ले लिए। और क्याहें की भी जरूरत हो ना बेटी, रुपया धेली की भी तो फोन करवा दिया। अलबत्त उनका के क्याहें का तोड़ा है, फिर भी के बेरा पट्टा है, हैं? ठीक है, चलो मैं। हाँ, अच्छा, और के, क्यों वार करा? और पहुँच का फोन जरूर करिए। पक्का कर दूंगा, बस। उड़ै जाके तू भूल जा सै। चल। बैठा कहूँ के अड्डे ताई? हाँ, अड्डा तो चली जाएगी। कम बोल्या कर, ठीक है? न्यू देख लिया कर, छोरी बैठी सै, पाछे बतला लिए, के बतलाओगा? तो ना आता तना बतलाना। हाँ, तन्नै आवै सै, हम तो क्या है ना बेरा। वो छोरी ने छोड़या जा क्या? पे तू जा थी रे। मैं जा अड्डे ताई। पे क्यों डंग भरे थी लांबी लांबी? डट जा, घेरेगी। खुट्टा सा। मेरे बाप ने यो ही देख्या पूरे गाम में। बतेरे लांबे लांबे थे। आड़ा काट के है कत्ती जम्मा। हाय माँ, मर गई। आण तै पहले इतना दुखी कर रहा है मन्नै। हिम्मत ना हारे तू, खुद दुखी हो रही है, बता। ना तक मैं खाओ पीवे, कै दिन हुए तन्ने ढंग तै खाए, ले। मन्ने दिखाओ भी ना, मेरे वहाँ उल्टी पड़न हो जाए किमे खाण पीण की चीज देखते ही। कोई बात कोनी, पड़्या करे उल्टी। अर न्यू कहा करे, मन के हारे हार अर मन के जीते जीत। इतना टेम जा लिया, ये तो थोड़ा टेम की बात बाकी रह रही है। तो दर्द दुर्द की भी गोली कोन दी कोई मेरे ती। कोई बात कोनी ना, डॉक्टर ना आप संभाल लेगा। बस। एक चम्मच खाई है, इब तो पहले बस कर दी, ले। ना ने। सारा खत्म करना पड़ेगा यो। अर जे तू किमे नहीं खाओ पियोगी, तो बालक कमजोर कोनी होगा? अरे उन बालक के नाम पर ना इमोशनली टॉर्चर मत करा कर मन्ने। दे तो फिर। तन्ने तेरी तो चिंता कोनी, इसकी तो कर कम ते कम। करन लाग रही है, अरे बेरा तन्ने कितनी तकलीफ हो रही है मेरे, फिर भी ठा रही हूँ ना या तकलीफ, इसे की मारी तो ठा रही होंगी। बेरा ना मेरी बेबे किस टाइम आओगी। तेरी बेबे किमे दवाई दुई लेके आओगी? क्यों उल्टी बात करन लाग रहा है? फिर हम संभाल में कसर छोड़ रहे हैं के? वा बात कोनी, फिर भी धोरे रहवे, 24 घंटे तो आप धोरे बैठ ना सकते ना। हाँ, उसने देख के भी कम हो जाए दर्द तेरे। या बात कोनी, लोग तू ना समझे। लुगाई का दर्द। मुकेश तै, कॉलेज में तै आंदी हाण लिया होगा। यही बात मैं कहने वाली थी। और बाबू ने फोन कर दिया था माँ धोरे, ले। दरवाजे पे घड़ी बाट देखे जा। माँ बनना हंसी खेल कोनी। आज एहसास होया है मन्ने, मेरी माँ मन्ने इस दुनिया में ल्याण खातर किन तकलीफां में तै गुजरी होगी। और हम बालक माँ बाप के बारे में एक बार भी ना सोचते। इतने बड़े बड़े कदम ठा देवां हां, कोई कोई छोरी घर छोड़ के भाज जा हैं, और कई कई छोरे इसे भी देखे हैं मन्ने जो अपने खुद के माँ बापां के धक्के मार दे हैं। ये जो अनाथ आश्रम भरे पड़े हैं ना, वृद्धाश्रम भरे पड़े हैं, ये उन छोरयां की देन है। माँ बाप सुहांते कोनी, वे एक बार भी नू ना सोचते हैं, अरे क्यूकर पैदा करया है तू, क्यूकर पाल पोस के ओट जोड़ करया है तू ना। पर मेरे इब तो समझ में आ गई। किमे समझ में ना आ रही तेरे? इब तू इसने भूखा मारा है, फिर ये तन्ने भूखा मारेगा। खा पी ले न किमे, ले। करड़ा काम हो गया भाई, इस बस में भी कोन थी। फोन करूँ तो फोन भी नहीं ठांदी। भाई तै फोन करके पूछनी पड़ेगी, आवे भी है या झूठ बोल दिए। आ जाएगी जद आओगी। अच्छा, मन्ने लेके कोन जाओ तू? पागल घंटी लागी भाई इधर है। कित जा रही थी? अर नी नाडंगा में। लुक लुक के तेरी हरकत देखण लाग रही थी, पाछे तै कितनी गाल दे है मन्ने। अच्छा, गाल देने तै भी जी नहीं करे के? कॉलेज की छुट्टी मार के मन्ने बेरा पाट्या ना तू आण लाग रही है। उस टाइम बस स्टैंड पर आके खड़ा होया था, पहली बस तै लेके ना, अर इब देख ले कितनी बस जा ली, सारी मैं चढ़ चढ़ के देखण लाग रहा हूँ, अर तू उरे पाछे लुक रही है। अच्छा, तू बस में चढ़्या था अर मैं बस में तै उतरी थी। पागल, मन्ने तो टिकट भी बुक कर राखी थी। मैंने सोचा था एक आधी फिल्म देख के ना पाछे चलांगे घर ने। आ जाइए। बैग तो लिया? बैग? तेरी का। जल्दी आ जा, गर्मी ज्यादा हो रही है। ज्यादा। कितने दिन में आई है, दुखी हो गई, मन्ने दे। बैठूं? हाँ। फिल्म तो अपनी सारी जा ली होगी। फिल्म ने छोड़, तन्ने बेरा, मेरा भाई छोड़ण आवे था मन्ने, तेरी मारी मना करी मन्ने उसते, नी बाइक पे घरां तारे मन्ने सीधी। अच्छा। और? इब तेरे भाई ने न्यू कह दिए। न्यू कह दे, मैं कोनी आऊँ इब। इब तो तू उरे रहोगी। उरे तो बाद में रहूंगी ना। बाद में क्या हाथ है? इब देखी तू घर ने जाके ना, मेरे बाबू आगे सीधी कह दूंगा मैं। इब मत उल्टी नहीं जाओगी आगे तो। पक्का? और डरूं थोड़ी ना पागल मैं। देखूंगी मैं, किसी की बात करेगा। किमे खा पी के आई है या न्यू ए खाली पेट उठ के आ गई? तेरे तै मिलण का तगाजा इतना था, खाली पेट आ गई। दिल दीवाना पागल मेरा हो गया। दिल दीवाना पागल मेरा हो गया। ओहो, आ गए भाई। और ठीक सो बेटा? नमस्ते मौसा। नमस्ते, जिंदी रहो। घर में ठीक सैं ना सारे? सारे ठीक, आप बताओ। बस हम भी ठीक ठाक। ठीक। ले चल बेटा, बेटा। आगे तो बाबू जिस टाइम पै आओ ना, पहले पूछ लिया करो। भाई के घर में तो फोन आया था तेरी मौसी का, जिद्दे मन्नै भेज दिया था, तू लिए आइए। बसां का इसा हो है। तीन बसां में भाभी, इस्से बस में हूँ, इस्से बस में हूँ। तो के हो गया? हैं? आंते छोरी के गल में घल गया। चले। कोई ना, चल ले चल भीतर, बना चा पानी पी लो। ले बाबू, या चाबी अर इसने दे दियो। ठीक। सै, साली सपटी सै, रोज रोज ना बैठी रहंदी थारे। हाँ, तो फिर जद इतनी देर बाट देख ली मैंने। इसकी तो न्यू ए बड़बड़ करण की आदत सै। कुत्ता बिल्ली आली बेरा ना कद खत्म होगी थारी। बैठ जा, बैठ जा। माँ ठीक थी घरां? आ जा तू, क्यों खड़ी होगी? हैं? माँ तो ठीक सै बेबे, बस सारी हाण तेरी चिंता लागी रह उसने तो। मैं भी ठीक सूं। आराम तै बैठिए। मैं भी ठीक सूं। बेरा ना कद यो बाहर आओगा, जब तो इसने शांति मिलेगी और जब मन्ने सुख का सांस आओगा। बस इब घणे दिन कोनी रह रे, तावड़ा ही आ जाएगा। ये गर्मियां का जापा भी बहुत माड़ा हो मधु, हैं? बहुत मुश्किल हो जा, मेरे तो ऐसा हो जा जो सांसें ना आवे। भाभी, एसी वाले कमरे में बैठ जाया कर। कोन्या एसी, एसी सुन। और आड़े गर्मी में क्यों रहो तू? ए, उसमें तो लिकड़े पाछे कती ए भभकी लाग जा है, जा मारे, हैं? और न्यू कहवे हैं, बालक होए पाछे तो यो पंखा भी ना चालण देवे। इब एसी के नीचे रहूंगी, जब यो हो जाएगा, जब यो पंखा भी ना चालेगा, बेबे, क्यूकर रहूंगी? तो हो जाएगा, वो तो बाद की बात है ना, फिलहाल गर्मी में क्यों मरे तू? अरे तो मैं आ गई, काम मैं संभाल लूंगी। शुरू ते डाला गेरूं मैं तो अपना शरीर ने, न्यू कह रहे, जी ढाल ढाल लियो ना, न्यू आदत पड़ जाया करे। अर सही हो गया, तू आ गई। भाभी, तम बात कर लो। रुक जा ना, या भी एकली दुखी हुई रहे काम में, तड़के लागे है। क्यों, मेरा तो किमे सुख ए ना रह रहा है बिना। बैठी तई चाह पानी देना पड़े है, नहाण का पानी घाल के देवे। भाभी, उस दिन का तू ए ना करया करदी। मेरा तो इब्बे मौका लग गया काम करण का, और इतने आड़े हूँ, इतने करवा ले, फिर कौन आण देगा मने? देख ले, आगे की सोच इब्बे तो होगी छोरी ने। इब तो थोड़े दिनां की मेहमान सै बस या, न्यू कह रखी है, अगले जाडे हम ब्याह करांगे। इतने इतने सहया, फिर तो चली जाएगी यो घर छोड़ के ना। हाँ, जानू मैं हमेशा के लिए जाऊँ, मेरा जी करेगा जब भी आ जाऊंगी। कोई ना आने दे। ले, बात बात में छिकाओगी किसने, चाय बना ल्याऊँ मैं। मैं बना के ल्याऊँ, तू बैठ जा। ना, थम बात करो, मैं बना ल्याऊँ। कोई ना, न्यू करो, दोनों जनी बना ल्यो। हाँ। जाओ। आ जाओ। चल। ठीक हो गया, मधु आ गई, इन्हें भी सहारा हो गया कि थोड़ा काम हो जाए डांगर ढोर का। ए मंजू, यो बैग तो ठाणा था आड़े तै। आजकल आप सब वीडियो तो देखो, लेकिन चैनल ने सब्सक्राइब नहीं करते, तो नीचे काला रंग का बटन है, उसने दबा दिया करो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। इब भी टाइम पड़्या है, सोच ले। सही कहूँ मैं तने, मेरा बाबू बाहर जा रहा है अर आपां भी बाहर चाल पड़ां हां। कित बाहर लेके जागा? अड़े काम करण खातर आ रही हूँ मैं, हांडण फिरण खातर कोनी आ रही। तो काम तो मंजू भी कर लेगी, जनहित में होते रहे। कल भी कहूँ था मैं, बखत तै लिकड़ लिए, फिल्म देख के आवांगे। बेबे ने एकली छोड़ के मैं किते ना जा सकती, तने इस बात का बेरा है, और फिर भी ये बात करे है। तो इसा तो है कोन्या कि आपां अगर उत्ते बाहर जावांगे, इतनी देर में पाछे तै किमे दिक्कत होगी। अर जे किमे हो भी गया, तो मंजू रही उरे, तू कल आई है, पहले भी तो थी उरे। हाँ, तो बुलाई मैं ज्यां तै ही हूँ ना बेबे का ध्यान रखण खातर, मंजू एकली दुखी हो जावे काम में। तो आज तो बाबू घर ने कोनी, इसा टाइम दोबारा नहीं आओगा, देख ले। अर बेबे का किमे होगा फिर, फिर के करांगे आपां? फोन कर देगी मंजू, और जो तू मंजू ने समझावे, अर नहीं तेरी बेबे तै बात कर ले तू, तेरी बेबे भी मान जाएगी। के बता दूं मेरी बेबे तै, अक हम दोनों एक दूसरे ने पसंद करां हां, अर यो मन्ने बाहर घुमाण लेके जा है, अर फिर मेरी बेबे न्यू कह देगी, ठीक सै बेबे, घूम आ जा। तो फिर मैं कहना तो लाग रहा, इतनी हिंट दे दे तू तेरे घरक्यां ने, न्यू कह दे एक बार जिक्रा छेड़ दो, कित्ते भी ना नहीं करूँगा मैं। मेरा बाबू के आगे भी सीधी कह दूंगा कि ब्याह करूँगा तो मधु तै करूँगा। देख लो इब तमने के करना है। बावला हो रहा है के? मैं किस तरह बात करूंगी अपने बाबू तै? तेरी बेबे रही, तेरी बेबे तै तो जिक्रा करे सकै है, पर नीत में हो जद ने, तू आपने सोचा है, ठीक सै, और के लिकड़ जावांगे, इसका तो बेरा है जिसा है। पागल बात ना करया करें, मेरे पर ना करी जा बेबे तै बात, शर्म आवै मन्नै। आ रही है शर्म मधु, मैं न्यू कहूँ, देख, 2 घंटे में उल्टे आ लेंगे। चल, गर्मी हो रही है, जांदे हाथ स्विमिंग पूल में लेके जाऊंगा, बढ़िया बड़े बड़े झूले लाग रहे हैं। हाँ, हाँ, ले जा, ले जा मुकेश, दिखा ले ना फिल्म। किसे ने कोनी सुणी थारी बात। तेरा भाई तो किते ले जांता नी मन्नै। कम तै कम तू ही दिखा ल्या मेरी बाहण नै फिल्म। हैं? इब ना बोले, सांप सूंघ गया ना इब तो दोनों नै। के बात है? मन्नै किमे कोनी सुण्या। बेबे। निकम्मा, बता नी सकै था मेरे तै, इसी बात थी तो, हैं? मैं घर क्यां तै बात कर ल्यूँ ए, आड़ै बाबू तै बात कर ल्यूँ ए। मैं तो न्यू सोचूं थी, घर में एक या खुशी आण लाग रही है, पर इब तो डबल डबल खुशियां आऊंगी। एक थारा ब्याह अर एक यो आ जाएगा। दूध धर रखा गैस। हाँ, हाँ, जा देख ले, कदे लिकड़ जा। तू कित चाल्या साहब? एक बात बता, या तो चल मेरी छोटी बाहण थी, हैं, मैं इसकी बड्डी बाहण लागी रिश्ते में, थोड़ी मान मर्यादा राखी ना रिश्ते की। तेरी तो भाभी लागूं थी, तू तो बता सकै था। तो मैं भी न्यू सोचूं था भाभी, वो नहीं कहा करें हैं, बड़ी भाभी माँ समान हो है, तो तेरे तो बता दी, और माँ तो बता दी, एक ही बात थी। हाँ, तो माँ समझ के बता देता निकम्मे। एक भाई यो आ जाए इस धरती पे, फिर थारे भी रिश्ते की बात करूंगी। बहुत खुशी की बात है। अरे, के करण लाग रह्या उरे? हाँ अबू। के करे था इसमें? ये भेरड़ छाता लाण लाग गई आड़े इसमें। अच्छा, भेरड़ां नै छोड़। तू बालकां नै उठ मेडिकल में ले गया था, के रहा, के बताई? उन तो तारीख दे रखे बाबू, 2 दिन का और टाइम बता रखा डॉक्टरनी ने। तो भाई, इब एक काम कर, ये 5-4 दिन की छुट्टी ले ले, के बेरा कोड नै भाजना पड़ जाए। छुट्टी तो मैं ले लूँ बाबू, 10 तारीख का नाम लिया था, ये तो 8 हुई है, और फिर घरां थम सारे सोए ने। घर नै तन्नै कौन सा दिखै है भाई? मैं खेत कान्या चल्या जा, मुकेश है, वो कॉलेज में चल्या जा, इन बालकां के बस में आवै है? और भाई, मैं तन्नै कहूँ, 2-4 दिन की कोन्या, बल्कि 8-10 दिन की छुट्टी ले ले तू, ठीक है? और हाँ, याद आगी, वो यार, मेरे लारे यार कोन्या के, अरे वो राम सिंह है। हाँ, हाँ। वो बतावै था एक हॉस्पिटल है, न्यू बोल्या उसमें ले जियो, सरकारी सुरकारी के चक्कर में मन्या पड़िए भाई, बढ़िया अस्पताल है वो। सरकारी में कोन्या ले गया बाबू, तो चंद्रकांता के ले गया था डॉक्टरनी धोरै। अच्छा। ठीक सै वा। हाँ, तो मैं बताऊँ, तू उसके चल्या जाइए, ठीक सै? मैं बात कर लूँगा उस तै। उन्हें घी की तो कह दे रे बाबू, उनका न्यू डांगर थे, 10 किलो घी कर दे रो। तू घी घा की चिंता मन्या करे, वो मन्नै सारा करवा रख्या है। ठीक, पहले बंदोबस्त मन्नै सारा जो मेरे दिमाग में आवै, मन्नै बांध रख्या है। बस थम तो भी इतना ध्यान रखियो उस बहू का। एक बात कहूँ बाबू? हाँ। इन दिनां में माँ की बहुत याद आवै। चिंता मन्या करे बावला, इब तो आपां नै संभालना। उसका साथ अपणे गैल इतने ही दिन तै हैगा था। दाना पाणी जो लिख रख्या है राम ने, आदमी उतना ही खावैगा, फालतू एक दाना भी नहीं खा सकता। जितना रला था, वो अपने काट गी बेचारी दिन। इब तो भाई आपां नै संभालना सारा सिस्टम, ठीक सै? माँ की तो बात ने अब ये थी बाबू। अच्छे कर्म करने चाहिए आदमी नै। आदमी का जिद बेरा पाटे सै के तो उसका शमशान में जांदे हाण भीड़ बताया करे कि इस आदमी ने के कर्म कर रखे सैं और के पाछे भाई उसके जिक्रे चाले ना, वो जिक्रे बताया करे आदमी किस प्रकार का था वो। भाभी, के हो गया? पेट दुखै कसूता। हैं? पेट में दर्द हो रहा है मंजू, तेरे भाई ने बुला दे। भाई! चल, चल, तूने क्या रुक्का मारया, के बात होगी? मधु! भाभी का करड़ा दर्द हो रहा है, भाभी। जीजा, ले चलो। ले पानी पी ले, पानी पी, पानी पी थोड़ा। आ जा। अरे माँ, मर गई रे। और बाबू देखिए, मैं जिक्र कर रहा था, चोखा लेकर आया था मैं एक तो। चल। तेरी रब ने बना दी जोड़ी, तू हाँ कर चाहे ना कर। सुणै के? अरे खा लिया रे। कौन सा दर्द मर ने? सुणै के, खा लिया? खा लिया? कित है? देखिए। के? अरे देखिए, आड़ै सी के कीड़ी कड़ लड़गी के? आड़ै तो किमे कोन्या। दांव करके देख ले। हाँ, तो दांव देखूं, आंख्यां तो देखणी होगी। इसा महसूस हो दिया, माखी लड़गी हो, देखिए। कित नै तेरा बिच्छू लड़ रे। राड़ सी देख ले। हाँ तो दिखण लाग रहा है, किमे भी कोनी देखिए। ये भी कोडी होगी थोड़ी घणी। कोडी हो रही हूँ, ले। हाँ, तो आई हुई हाथ मार दे माड़ा देख। ये है ना, फालतू कलोल मतना करया करे। अरे कलोल के होते? थोड़ा हम यो जम रहा, मैं उतर जगह मार दिया। चून बेण लाग रही थी, चून छाण्या सै। पे के पट मेली पड़े सै, पाछू छाण लिए, फेर छाण लिए, चाहे वैसे का। ले मार दे हाथ है। कोनी मारती। एक बात सै स्याणी, तू मेरे तै कसूता प्यार करे है, ते एक बकई दिखा लिया ना, जिब्बे लठ लेके भाजी आई सै। ये लठ गेला खलतारनी भी आवै मन्नै, गेर कै दो लोटे साइड दिन खड़ा हो लेड़ता है। माँ, आज तो अपणे घर में खुशी आ जाएगी। क्यों? बेबे नै अस्पताल में ले जा रहे हैं। अच्छा रे, ले गए के? हाँ, ये फोन आया था मेरे मौसा का। हैं। बोल्या, भाई घरां बता दी तेरी माँ नै। हैं। अरे बोल्या, बालक होण दे, फोन कर देंगे। ठीक सै। हाँ। मैं तो फोन नै धोरै जाके बैठूं सूं। और ओ ले खड़ा गेर ले पाणी। ना, ना, इसकी कड़ मंगर मसल दे इसकी। अरे भाई, मड़ कड़ मार मरवाऊं तेरी माँ मारे। मारेगी। आ जा। के? एक बाजन मार दी लड़का। मैं न्यू कहूँ तगाजे तै, तगाजे तै ना ले, के बेरा अपन जाणा भी पड़ जा उड़ै। मेरा कौन बोल, तो मैं ना मारे आज। बात आ गई। मारे। अखा बड़ गया गाम। किसा सीळा गात होगा। ऊपर तो है। आग पड़ा मत मुझे, क्यों सीळा सी हो गई बात में। रीना कित सै? बाबू। अरे किमे बोलो भी, के रोवो हो, के बात है? भाभी। ना रही बाबू, कोनी रही बाबू। हैं? ना? के बोलण लाग रहे हो थम यार? वो ऑपरेशन करना पड़ा था बाबू, तो डॉक्टर नै कही थी, चाहे तो बालक बचेगा अर चाहे माँ बचेगी। अरे तू कह दियो, माँ नै बचा लियो। अरे बावला, बेल सै, तू फल और लाग जा दोबारा उसके। बाबू, वो भाई हरीश नै कही थी, पर बाबू, भाभी कोनी रही। मौसा, ऑपरेशन होणे के बाद डॉक्टर नै बताई, यो फैसला मेरी बेबे का ही था, अक मेरा बालक बचणा चाहिए। रीना के बाबू, के सोची छोरी नै? एक बार भी किसे कान ना लखाई। मेरी आँख्यां के स्यामी इस तरियां देखै थी। फिर उसनै यो फैसला लिया, तन्नै समझाई कोनी के? के समझाऊं थी? इतना बड़ा थोड़ी फैसला लिया करै। ये बात तो पहले ही बूझी जा है, अक बालक चाहिए कि माँ चाहिए। माँ, मेरे बालक का ध्यान राखिए। के ध्यान राखूं, इतने सपने सजा रखे थे, मखा छोरी घरां बालक नै लेके आवेगी, बालक की गुदड़ी बनाऊंगी, मेरी बेटी नै न्यू दूंगी, यो करूंगी, इसी पीली ल्याऊंगी, साड़ी ल्याऊंगी, और सब क्यों छोड़ के चली गई। बस, कर्म हो सै न वो हो सै, भगवान आगै किसे की कोनी चालै। छोरी इतनी इतनी की दिया अपन। पाले पोसे बंदा, अगले का के कसूर बताऊं? उन्नै तो बेचारे नै महंगे तै महंगे अस्पताल में भर्ती करवा रखी थी। एक लहू की बूंद क्यूकर रहेगी वो माँ बिना? अरे जिनकी माँ मर जाए, उन बालकां की के जिंदगी हो? तू न्यू कर, वो छोरा कित गया राकेश? राकेश है? उसनै मधु नै बुला ले उड़ै तै, और उसनै भी, बालक नै भी लिया होगी, मैं आड़ै पालूंगी। उड़ै कुण संभालणिया उसनै? ठीक है। कम तै कम मैं संभाल तो लूंगी। अरे तू तो चुप हो जा। अरे तेरे किमे हो गया तो उस टाबरी नै कौन संभालेगा? न्यू बता बेटा, के बणगी वा बणगी। मधु नै जाके लिया और उस बालक नै भी लिया। ठीक है। पर माँ, ठीक सै। तू क्यों माड़ा मन कर रही है? माँ, भतेरी क्यों बीमार हो? अपना सीर था, इतने दिन अपना रही है, इब के गैल जाया जावे है? पेटा तो कोन भरै है, फिर बस तो कोन चलदा। बीमार हो जाए। के इलाज है, नू बता। गर्मी का टाइम सै। गर्मी का टाइम है और बीमार होगी ना। बस। इब नू लागै जणू इब उठ के नू कहेगी, माँ, मेरा छोरा होया। नू ना करे माँ, बस। मैं बेबे ने ले आऊँ हूँ। जा। हाँ बाबू, बोलो, के बात है? और वो नू कहूँ था भाई, तेरे सुसरे से बात हुई थी मेरी। अच्छा, ठीक सै तेरा पोता? पोता तो ठीक सै भाई, मन्ने नू बताओ ना, नू कद ताईं बेरे लोगे भाई? ये बेरे तो लेणे पड़ेंगे बाबू। हाँ। भाई, मंजू का भी ब्याह करांगे, कितना टाइम रह रहा है? 2-3 महीना में इसका ब्याह हो जाएगा और वो उठे के ठीक रहेगा, अपने घर का वारिस है वो। या तो बात ठीक है बाबू। फिर ये भाई, म्हारी दोनों की एक सलाह बन रही सै, अगर मधु ने इस घर की बहू बना लिया। ठीक है, आई ध्यान में किमे? मधु ने घर की बहू बाबू फिर। भाई, मेरा कहने का मतलब यो है, अक तन्ने ब्याह करना पड़ेगा मधु ते। उसने पाले है, वो उसके धोरे ही ले रहा है, तो अच्छी दाम राख लेगी छोरे ने। तो बाबू मैं कुकर कर सकूँ मधु ते ब्याह? क्यों, तेरी साली सै, करण में के दिक्कत सै बता? और फिर मन्ने एक चीज और बता तू, जो बालक पैदा होंदे उसकी गोदियां में रहा सै वो, उसकी ओड़ की तो वा ए उसकी माँ सै। बाबू, मैं ना करूँ ब्याह ब्यू, मेरे खातर रीना की यादें भतेरी हैं। भाई, मान लूँ तेरी बात, अक याद सै, म्हारे के मन में कोन्या वा, वा सबकी लाडली बहू थी। फिर इस घर में ल्याणी जरूरी सै वा, अर कम से कम म्हारे कान्या ना देखता तू, तू छोरे खातर तो लिया उसने, इस छोरे खातर ब्याह कर ले। मेरे खातर मधु की क्यों जिंदगी खराब करो थाम? और मन्ने एक चीज बता, जित हम दोनों राजी रहे, उसका बाप राजी रहा, मैं राजी रहा, और खुद मधु राजी रही इस चीज ने, तो तेरे के इतराज सै भाई? मधु तै होई थारी बात? हाँ, म्हारी बात होई है, जिद्दे मन्ने तेरे आगे जिक्रा करया है। देख ले बाबू, कदे दबाव में भर दियो। न, कोई दबाव में कोनी भरती भाई, वा तो उसने जिद नू सुने ना, अक मैं उस घर की बहू बनू सूं, वा तो बहुत राजी होई सै। तो इस मारी बेटा, मान ले म्हारी बात और कर ले तू ब्याह। ठीक है बाबू, जो थामने अच्छा लागे नू देख लो। ठीक सै, मैं कह दियो, हम तो कर लेंगे। इसके सहारे अपना बालक तो पल जाएगा। और तू के सोचे कि म्हारी याद कोन्या? रीना तो वा चीज थी, इस घर ते कदे नहीं जा सकती वा, और ना म्हारे दिलां ते जा सकती। तेरे कोन्या, सबके मन में बस रही थी वा। ठीक सै, मैं कर लूँगा बात। मधु। हाँ। इब नीचे है ना मेरा बाबू, बात करण लग रहा था कि मधु ने इस घर की बहू बना लेवां हाँ। अच्छा। तो देख, भाभी तो दुनिया में है कोन्या, बाकी जो उसने कही थी ना, वो उसा ए होण लाग रहा है। जिक्रा तो उरे भी चल रहा है। अच्छा। हाँ, करा थे बाबू और बात। तो ठीक है फिर। इस टाइम में है ना, भाभी भी घर ना हो तो और भी ज्यादा बढ़िया रहे, और तम दोनों भाण उरे रहो। और नू तो था ही, पर इब एक काम सही हो जाएगा, इस बहाने छोरा का ध्यान सही रखा जाएगा। या तो है। बाकी जिसा भी हो, मेरे ती बता दिए, ठीक सै? ना, मैं बता दूंगी। कोई ना, वो मैंने सोची तो नहीं थी मधु कि बहुत बढ़िया धूमधाम से ब्याह करांगे, पर किस्मत में जो होगा ना, वो ही होया करे। अपने सोचे तो क्या हुआ है? कोई बात ना मधु, सब ठीक हो जाएगा। और नू भी थोड़े दिन पाछे मेरे धोरे आ जाएगी, फिर किसी बात की टेंशन है कोना। ना, फिर टेंशन ना रहे। ठीक है। ठीक है, ध्यान रखियो अपना। ये मेरा और मधु का ब्याह हो जाएगा। भाई की टेंशन भी खत्म हो जाएगी। हम पाल के दिखावांगे इसने बढ़िया तरीके से। मधु सो गया? हाँ माँ, सोया है बस। देखी के बढ़िया तरिया संभाला है, हैं? खूब हेज हो गया तेरा तो। हेज नहीं होवे, मौसी हूँ इसकी मैं। या तो बात सही है बेटी, मौसी तो माँ ए हो है, कोई मानो तो, हैं? अर इब यो चल्या जागा अपने घरां, न्यू तो बेरा ही होगा, ब्याह का जिक्रा कर रख्या है, हैं? हाँ माँ। बेटी, तेरा के फैसला है? माँ, मेरा के फैसला होता, जो थम सोचोगे मेरे बारे में, वही ठीक होगा। या ही उम्मीद राखूं थी मैं तेरे तै, अक तू या ही बात कहेगी। न्यू बेटी, इब यो बालक सै, इसकी तो माँ इब तू है। क्यों, तेरी गोदी में रहा है, तेरी गोदी में आया है, अर कोई और आवेगी, वा के बेरा इसने अच्छी तरिया राखे ना राखे। बेबे न्यू कहा करे, सौतेला तो सौतेला ही हो है। ना माँ, कोई और क्यों आओगी? मैं रही जब इसने संभालन खातर। तो मन्ने भी चौधरी तै न्यू कही है, मखा बेशक तै ले जाओ अर मधु ने कोई दिक्कत ना पावे। हाँ, हरीश खूब सुथरी तरिया राखेगा मधु ने, अर एक हले बालक हो गया। अर बेटी, तेरी बड्डी बेबे ने भी दुख ना था, के दुख दिया तेरे जीजा ने के कदे? अर इब तू चली जागी, तो बेटी न्यू उनका दीवा लाग जाएगा, अर यो छोरा पल जाएगा। ठीक सै बेटी, अर दूध थोड़ा हा चम्मच तो ऊपर का प्या दिया कर इसने, हैं, निप्पल ना लाया कर सारी हाण। बालक सै, घणे निप्पल की आदत पड़ेगी ना, उभरा भी ना आगा। कर ली के छोरी तै बात? हाँ, कर ली। छोरी राजी है। अरे बेटी तो अपनी ही है, हैं? ठीक सै बेटी फिर। हाँ। भला करे भगवान तेरा बेटी, एक सवाल हा उतरया सिर पर ताज। जीती रहो बेटी। न्यू सै यो भी सोनू मोनू पल जाएगा। और इसके तो हो रहा है। बेटा, रीना की आत्मा ने भी शांति मिलेगी। और? अक बेबे ने पाल दिया। ले भाई, पानी पी ले। आज तो घणा ही बड़ा बोझ सा उतर गया। आज तसल्ली मिली है मेरे तो जी ने। मन्ने तो उस दिन की भाभी गई है ना, मन्ने तो एक ही सोच सता रही थी कि मैं तो इस घर में तो चली जाऊंगी, मेरे जाए पाछे छोरे का के होगा। पर आज यो बोझ भी हल्का हो गया। हाँ, तो मैं वही तो कहूँ बेबे, इतनी टेंशन नहीं लिया करे हैं। भगवान एक रास्ता बंद करे है ना, तो उसकी जगह पर दो रास्ते खोल दे है। या ही तो टेंशन हो रही थी, इसे बात का तो डर था। इब मैं बताने लग रहा था ना, मधु आ जाएगी इस घर में, फिर सारा काम सही हो जाएगा। और के भाई, मुश्किल तो हाँ भरवाई यार इस पे। क्यों भाई, भाभी का प्यार इतना था, इब किमें बोझ हलवा होया है। बस एक बार मधु आके ना इस घर ने संभाल लो, फिर मैं भी चली जाऊंगी इस घर में तै। मतलब हरीश मान्या है, समझा नहीं मैं। भाई तने बेरा कोनी के, दोनों परिवारां ने बैठ के ने अर यो फैसला लिया है कि हरीश का और मधु का रिश्ता कर द्यां। मतलब मधु का हरीश का ब्याह करने की कहे? हाँ और के, और दोनों राजी भी हैं। इब ये छोरा सुख तै पल जाएगा। चाय चू बनाऊं के? ना बेबे। इसका मतलब बाबू हरीश का ब्याह करने की कहे। इस बारे में तो मधु से बात करनी पड़ेगी मन्ने। अपने गेल्या मधु बहुत बड़ा धोखा होया है। तन्ने न्यू बेरा है, अपना ब्याह की बात कोनी करें थे वे, मेरा भाई के गेल्या ब्याह करने की है तेरा। मन्ने बेरा है। हैं? बेरा है, माँ ने बताई थी मेरे ते। तो माँ ने तेरे ते सारी बात बता दी यार, फिर तन्ने मेरे ते नहीं बताई। मैं पागल हो रहा हूँ, राजी हांडण लाग रहा हूँ। के कही तन्ने फिर माँ ते? के कहना था, जो माँ ने फैसला लिया वो ही मानना पड़ेगा। तेरा दिमाग खराब हो रहा है मधु। मेरे यार दोस्तां ने सबने बेरा है कि तू मेरी है, और उनने बेरा पाटेगा कि इसे घर में तू मेरा भाई की बहू बन के आ गई, के इज्जत रहोगी मेरी? और किस तरह रह लेगी तू इस घर में? मेरी आंखें ऐसे में मेरा भाई की होगी। रहना पड़ेगा, मजबूरी है। माँ बापू ने नू लागे है, इस छोरे ने मैं संभाल सकूं हूँ, एक माँ का प्यार दे सकूं हूँ। इब तू ये बता, उनके फैसले के खिलाफ मैं किस तरह जा सकूं हूँ? एक बिट्टी तो उनने पहला ही खो दी, अगर मैं भी उनके फैसले के खिलाफ जाकर उनकी बेइज्जती कर दूंगी, क्या इज्जत रह जाएगी उनकी? कुत्ते की नजरां में गिर जाएंगे वे। तो मधु नू यार, एक घर में किस तरह रह लेगी मधु? बस तू मान ले इस बात नै, अपणा साथ उरे तक का ही था। जिस ढाल भगवान रखेगा, उसे ढाल रहणा पड़ेगा आपां नै। ठीक है मधु, जो तेरे ये फैसले हैं ना, तो रह तू अपणे फैसला पे। पर पक्की बात हो ली है, जो तू इस घर में आओगी ना, मैं तन्नै अपणी शक्ल भी नहीं दिखाऊंगा। मैं भी बाहर जाके रह लिया करूंगा किते। तू पागल बात नहीं करया कर। हाँ, ये तेरे फैसले थे, ये मेरे फैसले हैं। अपणा बर्दाश्त कोनी हो जिस तरह तू रहने की सोच रही है। ठीक सै, तेरे माँ बाप दूसरी बेटी नै कोनी खोवै, मेरा बाप दूसरा बेटा नै खो देगा, वो ठीक रहेगा। धर दे फोन। अरे सही है यार, धर दे फोन तू। जो तन्नै सही लागै तू वो करण लाग रही है, और जो मन्नै सही लागै मैं वो करण लाग रहा हूँ। करवा ले तू मेरा भाई गेल्यां ब्याह। सारा काम आपकी लाग रही है। चौधरी साहब, यो काम बढ़िया हो गया। ये तो जी आपकी मेहरबानी, आप मान गए। हाथ ना जोड़ो जी। घर बसे रह गए दोनों, इनके सहारे यो बालक पल जाएगा। हाँ, या तो सही है जी। क्या तो ना मानांगे जी, कोई दूसरी असनाई थोड़ी ना थी, हमारी देखी भाली असनाई है। कोई खोट हो तो आदमी सौ बार सोचे भी। अर फेर मेरा दोहता है, यो भी तो हमारी ही छोरी का है। चौधरी साहब बुला लो फिर, लेट हो। हाँ, क्यों? मधु ए। मंजू। ए मंजू, लिया बेटी। बेटा, माला दे दे बेबे नै। ले बेबे। ठीक है हरीश, आऊँ मैं। जा कित है? या माला पकड़ एक बार। आऊँ भाई, थोड़ा सा। हाँ, तू पकड़ एक बार इसनै। देखे के ही वे, घाल दे माला। तू के सोचे है? मन्नै क्याहें का बेरा कोनी? जो तन्नै सही लागै तू वो करण लाग रही है, और जो मन्नै सही लागै मैं वो करण लाग रहा हूँ। करवा ले तू मेरा भाई गेल्यां ब्याह। भाई तो तेरा ही हूँ, इतना बड़ा बोझ मेरे ऊपर ना गेरे। अरे यो हक तेरा है, मेरा कोनी। मुकेश, ठीक कहण लाग रहा है हरीश। बेटा, यो हक तेरा ए है, तू माला घाल। अर मधु, तू उस दिन मन्नै बूझी थी ना बेटी तेरे तै, हैं? नाट जावै है, बता के बात हो थी? माँ, बेबे ती तो सारी बता दी थी हमने, अर वा राजी भी होई थी बहुत, अर उसने कही भी थी, मैं घर क्यां तै बात करूंगी, मैं थारा ब्याह करवाऊंगी। पर वा इस काम खातर जिंदा ए ना छोड़ी, भगवान ने अपने धोरे बुला ली। तू ये बता, के मुंह लेके मैं थारे तै बात करती? अब थमने फैसला कर ही लिया था, तो थारा फैसला ने भी किस तरह टाल देती मैं? ये तो हरीश का भला हो, इसने सारी बात पहला बता दी अक या कहानी हो रही है, ना तो म्हारे हाथां तै अनर्थ हो जाता। हम सारी जिंदगी पाप करवा देंदी म्हारे हाथां तै। अर यो हम कद तक कर्जा तारां बेटा? अर रीना खुश रह पावै है, जो उसने न्यू बेरा पट्टा है अक तन्ने यो काम करया है? माला घाल। अरे मधु, तू एक बात बता, यो बालक के तो पालन की बात थी, या तू मौसी बन के ही पाल सके थी। इतना बड़ा कदम ठाण तै पहले मैं एक बार सोच तो लेवै रे। तेरी बेबे रीना ए तो कोन थी, मैं तो था। मन्नै बता दे सारी बात तू ये। बस जीजा, हालात ही इसे हो गए थे, मैं भी कुछ ना बोल पाई। तू के देखे भाई, खड़्या खड़्या ही बे, घाल माला। अरे मधु, ले, इब पालिए अर संभालिए। इब तो खुश हो गए। चलो जी।